जोहार, मैं ईश्वर कुमार सारंगी, लेक्चरर, मारवाड़ी कॉलेज रांची, विषय नागपुरी। आज हमरे मने क्लास 12वीं कर इलेक्टिव कोर्स में सब प्रसंग व्याख्या के लिखू। जैसन कि हमरे कर वार्षिक परीक्षा में दो गो सप्रसंग व्याख्या लिखेले आवेला। कबीर कहे ई तो निपटे भुलाया हो, सोबरन सतगुरु करु दया, हंसा लेहु न छोड़ाए। प्रस्तुत पंक्ति हमरे कर पाठ्य पुस्तक टोंगरी और पधरा भाग 2 कर कविता पांडे जग भरमाए कविता से लेल जाए। ई पंक्ति कर कवि है सोबरन। सोबरन कर लिखल ई नागपुरी कविता मुद कविता है के। सोबरन नागपुरी कर पूर्णा कबीरपंथी निर्गुण कवि है। 1800 ईस्वी से 1850 ईस्वी तक समय कर कवि है। सोबरन कबीरपंथी नागपुरी कवि मनक सबसे श्रेष्ठ कवि है। निराकार भगवान जी कन कन में बसल रहना, उनकर आराधना कवि ई कविता में कह रहे हैं। दोसर कबीरपंथी कवि मन लेखे विचार है कि भगवान निराकार हैं। इनकर लिखल कविता मन में बाहरी दिखावा कर विरोध कर रहे हैं। इनकर कविता में पाखंडी पंडित मौलवी मन उपरे अपन गीत कविता रचना कर माध्यम से बहुत बड़ विरोध कर रहे हैं। कवि कहे ना कि प्रस्तुत पंक्ति पांडे जग भरमाए कविता कर आखिरी कड़ी है के। इकर में कवि कही है कि पंडित मौलवी अपन पाखंडी लक्षण से कतना कतना जीव प्राणी मनक नुकसान करे न, उमन के धोखा देवे न और कर्म कांड में फंसाए के उमनक तन मन धन के नुकसानी पहुंचाए न। कवि सोबरन ईसन पाखंडी पंडित मौलवी कर बारे कहे ना कि ई मन से सब कोई के बाइच के रहे चाहिए। पंडित मौलवी मन वेद पुराण और कुरान कर मदद लेके सबके धोखा में रखे न, अपन मंत्र और शब्द कर जाल में ईसन फंसाए लेवे न कि सब उमनक मंत्र शक्ति में ऋषियाय के जाए न कि पंडित मौलवी केकरो जान नहीं बचाए सके न। एक बेरा गतर से जान निकल जाएला तो के उके घुराए नहीं सकेला। मुदा धोखाबाज पंडित मौलवी अपन बात से गोटा दुनिया के भरम में डाल देवे न। कवि कहे ना कि ईसन छल कपट मन से हमरे मन के बाचे चाहिए। अगर केहू दया करबे तो ऊ निराकार सतगुरु करबे। हमरे मन के माया मोह कर बंधन से ओहे हमर प्राण रूपी हंसा के छोड़ा सके न। बाकी सब दिखावा है। जे जग कर नियम है से तो होबे करी। हमरे मन के ओहे अखंड ज्योति कर शरण में जाय के रहक में भलाई भी होवी। ओहे सतगुरु भगवान हमरे कर बेड़ा के पार लगावे। प्रस्तुत कविता कर पंक्ति कबीर पंथी कर अद्भुत नमूना है के कवि कर जितना लिखल रचना मन से कबीर पंथ के बहुत ताकत मिललक। सोबरन कर लिखल हर गीत कविता में कबीर कर आत्मा कर वास करेला। इनकर गीत कविता में लिखल शब्द भाषा मन भी बहुत सरल और सहज है। हमरे कर छात्र मने ई कविता के पढ़ के एक एक शब्द वाक्य के बहुत बढ़िया से समझ जावे। ई कविता कर गुण के अपन जिंदगी में उतराए के चरितार्थ करवे। प्रस्तुत कविता कर अंश के हमरे कर छात्र मने पढ़वे। ई कविता से हमरे मन के संदेश मिलेला कि हमरे के धोखा में रह के समय के नी बर्बाद करे चाहिए। छात्र मन के समय कर बढ़िया से उपयोग करे होवी, तबे हमरे मने अपन सफलता बटे आगे बढ़े पारब और अपन जिंदगी में सही रास्ता में ईमानदारी से आगे बढ़ब। धन्यवाद।